जे स्त्री के पति नहीं छे, ओइ स्त्री के संसार में रहना बेकार छे महात्मा बाबा। अच्छा, तोहर पति नहीं छ? तोहर पति कतऽ गेल? ओते बात अहाँ के कहने से नहीं पूरा हेतै महात्मा बाबा, अहाँ जाइयो। ए अभागिन, कथी ले तू एहि जंगल में रोदन करै छ? चल जा तू अपन घर। हे महात्मा बाबा, अहाँ जते जाय रही अहाँ जाइयो ने। हाँ। देखियौ, और कहै छै भला के और एकरा रास्ता देखबै छै तऽ हमरे कहै छै जतऽ जेना छै चलि जाओ। महात्मा बाबा, या वही काल बिना सही बुद्धि हमरा ऊपर काल आबि गेलै, यहाँ के कहने से कुछ नहीं। अच्छा, यहाँ के घर कतऽ यऽ? पोपीपुर छै महात्मा बाबा। पोपीपुर घर छै यहाँ के? हाँ। तऽ एतऽ किया रोदन करै छियै यहाँ? ठीक छै, जो एते पूछै छियै, हमरा साथ बहुत बहुत गजन भेलै महात्मा बाबा। की गजन भेल यऽ? स्वामी ऐ नदानी उमर के गौना करा के ससुराल लेलकै। हाँ, और की भेलै? भरि नैन स्वामी के देखने पेलिए बाबा। ए कोन कोन करम न पियाले हम कलिए। ए हसीना के जुटा है खोल के बन्हलिए, गोपीपुर में बनबे केलिए। कोन कोन करम हम पियाले कलिए। हे आटो कतर के हम बाल बदलिए, कोन कोन करम न पियाले हम कलिए। एक डंगा देलियै समीकरण हम की की न केलियै। तैयो ने बमनवा पियवा हमर भेल, तैयो ने बमनवा पियवा हमर भेल। ए! सुनलियै महात्मा बाबा? जा तू अपन घर लौट के चल जा। कथी ले जंगल में तू एते रोदन करै छ? अहाँ के कहने से हम थोड़े चलि जेबै। न जेबै? नहीं जेबै। ये पोपी के सीमान पे प्राण के तेज देबै, लेकिन पोपीपुर के नहीं जेबै। प्राण किया तेजबै पोपीपुर? हमरा कहबै तब ने हम बताएब। अहाँ जाइयो, नहीं तो अहूँ के काटि लेत बाघ कुत्ता तुत्ता। ना ना ना, हमरा जब तक बतेबै नहीं, तब तक हम नहीं जाऊँ। यहाँ बतबू पहले। बाबा। हाँ, बोलो। एहि अंधेरी रात में जंगल में की सब बोले छे महात्मा बाबा? ई सब जानवर बोल रहल छै। देख लियो, जानवर बोले छै कि नहीं? महात्मा बाबा हो, हमर सामने ये पोपी के सीमान पर 1 घंटा के शर्त कल के बाबा। ए हो हमर देवता धर्मराज बेमनमा। जय हो जा, बोलो। बेमनमा ठाकुर जी के सेवे रही। सामी के पोपी के सीमान पर घेरलिए, हमरा से 1 घंटा के शर्त क्या लेलके बाबा। झाल मंजिरा ले यही बेमनमा के गहवर गेलिए, मंदिर के केबार लाग गेले बाबा। सत से असत के समय भेले तब खुलले महात्मा बाबा। आब सामी हमरा हमरा छोड़ के चल गेले। केना कहियै भरल जुआ जवानी शरीर के बितैबै। ए सती अभावी, ऐ जंगल में तू कतनो रोदन करवा, तोहर स्वामी नहीं मिलता। तोहर स्वामी जते जाके रहे ओते चल गए। अगर तू अपना स्वामी के चिंता रखे के लिए चाहे छ, जा तू पोपीपुर नगर, नीच दिन तू धर्म के गहबर के निपिया और धर्म के और साधु महात्मा के नीच दिन तू जमैया। जाहे अभागी, अगर तोहर शक्ति है तो तोहर स्वामी कभी न कभी आपस लौट के तोहर जेता। हे अभागे, कम से कम ए धर्मात्मा के बात मान ला। जा तू लौट के पोपीपुर नगरी तू चल। तखनी से तोरा बहुत कह रहल छ, समझा बुझा रहल छ, बात के मान ले। तू जो बात मान लेबा, तोरे पुण्य प्रताप से तुझे भक्ति करबो, तुझे दुई मूर्ति के भोजन करेबो, वह पुण्य से होय न होय कि तोर स्वामी 12 बरस 36 जुग पर एक न एक दिन अवश्य घुर के अइता। जा तू पोपीपुरी, ए धर्मराज के तू चट्टी पर तू आसनी लगा के धूप अगरबत्ती जलैया और पूजा पाठ करिया और साधु महात्मा का निस दिन तू जमैया, तोहर स्वामी कभी न कभी लौट कर जरूर अइतो। जा, ई जंगल में नहीं रही। ठीक छै महात्मा बाबा। जो ये जंगल में तू रहबो, कहिए। होय न है कि तोरा बाघ सियार कोनो जानवर खा जेता, तोरो मरनी भा जेता, तोर सामियो गेल, होय न है कि तोर सामियो मर जेता। ए लिए तू जा, ए धर्मात्मा के बात मान ले और अपन घर के लौट जा। महात्मा बाबा। हाँ बोलो। ठीक छै, कहिए संसार में नहीं कोई जकरा ओकरा भगवान होई। सही बात छै। चाहे दुख सुख हुए, लेकिन हम नहरा में ससुराल में गमा लेबे दुख सुख। जब भगवान हमरा दुख लिख दिलकै, हे हो विधना के लिखलका, महात्मा मेटल ले जाइया, जुएया। हे अभागे, तू मान ले ब्राह्मण के बात, तू जा तू। ठीक छै महात्मा बाबा, हम जाइ छी अहाँके बात रख। ठीक छै, जा तू, तू पोपीपुर। एहि संसार में दुख हुए सुख हुए, काट के पोपी में रहब। अभियो भगवान के दरबार में पंचू मंडल जी चरैया निवासी, कल के भगवान के लिखल इस संसार में तो वास्तविक में नहीं मेटल जाइए, लेकिन कुछ कर्मों से हुई है। दान कैल कई हो, दान कैल कई हो, दान कैल कई हो, दान कैल कई, नाम कैल कई हो, नाम कैल कई हो, नाम कैल कई, बाबा धर्म के खाता में दान कैल कई, बाबा धर्म के खाता में दान कैल कई, नाम काल कह हो, दान काल कह हो, दान काल कह हो, दान काल कह, बाबा धर्म के खाता में दान कैल कह, बाबा धर्म के खाता में दान कैल कह। पचास रुपया से नामो लिखल गए, 50 रुपया से नामो लिखल गए, नाम कल कहो, नाम कल कहो, नाम कल कहो, नाम कल कह, बाबा धर्म के खाता में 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 नाम। समाज बाबा जकरा कोई नहीं संसार में नहीं तो एगो घर के खुटो से बुझल जाइए। आय महात्मा बाबा के बात कर रहा कि हम पोपी नंदग्राम के दुख सुख का के भरोसे जो भगवान हमरा लिख देलके सुहागिन सौभागिन बना देलके संसार में अभागिन बन के टोपी कुल में रहबे धीरज बाजी। आतया जुआ के बिना में नहीं कोई। Oh, ए कोई। हाँ गुरु बाबा। कोई के लागलिए कि अमला हमरा लाग के दुश्मन मुदे भए गेलिए। कोई हेगे हमरा से एक घंटा के सौतिए पोपीपुर के सीमान पर के कोई एक घंटा से 1.5 घंटा भेले, कते अमला के राह ने देखलिए। कोई कोई। हाँ गुरु बाबा। ए गे कोई, यम जल के कया छिए कोई, अन्न ले जो तो जल ले कमल सुखइए कोई कोई। हाँ गुरु बाबा। ए गे कोई, चले चले कोई, चल कते जल के उद्देश्य देखिए कोई। गुरु बाबा। हाँ कोई। गुरु बाबा, मन नहीं उदास करी। कोई। हाँ गुरु बाबा। कोई अनजन के कया छिए, लागैये कि आब भगवान हमरा ये धरती पर नहीं राखते कोई। गुरु बाबा, एहन अशुभ बात नहीं बाजी। कोई। हाँ गुरु बाबा। आते मानी है गे। हे गई माँ, मैं गए कतीरा पैया। हे गई मनिया के गुरु बाबा के, हे गई मनिया के तोहर पदराओ। ए में जो तो जल में कमल सुखइए। गुरु बाबा गे कोयली तोरा भगवान पंथ देलकइए। कोयली ए गे कोयली। हाँ गुरु बाबा। उड़ के देखो कि कते जल के उद्देश्य छे। कोयली लागैया कि आब तोहर गुरु बाबा ये दुनिया संसार में नहीं बचतो। कोयली। हाँ गुरु बाबा। जल्दी से देखे कोयली जल के उद्देश्य कते छे जल। कोयली लागैया कि आब हमरा भगवान ये दुनिया में नहीं राखते। गुरु बाबा। हाँ कोयली। गुरु बाबा। हाँ। ए हो गुरु हो। हाँ कोयली। सुनत गुरु बाबा। हाँ। या जगह पर आराम करो, हम पंख के सहारा से हे होई रोईर के चारों दिशा पूरब पश्चिम उत्तर दक्षिण। हाँ कोयली। जल के उद्देश्य देखै छियै। जल्दी से देखे कोयली। गुरु बाबा, जो हमरा जल मिलता है गुरु बाबा, हे हो तोरा जल के निकट जरूर ले जेबा, जरूर जरूर पिलवा देबा हो। कोयली जल्दी से देखो कोयली, नहीं तो लागे छै आब तोहर गुरु बाबा ये दुनिया संसार में नहीं बचते। गुरु बाबा, या जगह तू आराम कर। ठीक। हे हो जल्दी से जाइ छियै, जरूर देख के अयबो। जल्दी से जे कोयली। ए हो उइरी ये। ए हो उइरी ये। ए हो देखिए ने हो गुरु बाबा। हो देखिए ने ओ जल के। उठे उठे। कोयली। हाँ गुरु बाबा। ए गे कोयली। हाँ गुरु बाबा। कतो तोरा जल के उद्देश्य मिललो कोयली की नहीं? गुरु बाबा। हाँ कोयली। कोयली, कोयली गे कोयली, सुख के बेर में सब होइए। गुरु बाबा। कोयली, जब आदमी के दुख पड़ैये केकरो कोई ये दुनिया संसार में नहीं होइए। गुरु बाबा, बात तो सत्य कहलो, लेकिन गुरु बाबा, यह जगह से कुछ दूर में चंपापुर नगरी ला गई है। चंपापुर के सखी सहेली सब चौखटिया इनार में जल भरी रहे। से गुरु बाबा। कोयली, कोयली, ए गे कोयली। हाँ गुरु बाबा। जल्दी से चल चौबटिया इनार पर कोयली, हमर जल पिए ले आत्मा व्याकुल होइए। ठीक है गुरु बाबा, चल। आए चलिए दे। देखियो समाज बाबा, हमरा नाम लागे छै जे।